में हलन जेला पेर अता फरमाया जेका जेका तुझी मुझी जरूरत हुई जी जरूरत वधंदियूं वयूं अल्लाह जे ज़ात पंहिंजूं मेहरबानियूं भी वधाईंदो वयो तू असां जवान थियासी शादी जी जरूरत ही अल्लाह जे ज़ात इंतजामात अगई करे छरिया तोखे असां के सुखी जिंदगी गुजारण जे लाइ दुनिया जे मुझा दोस्त इनामन जी जरूरत हुई दुनिया जे नेमतन जी जरूरत हुई अल्लाह जे ज़ात तुझे असां जे जरूरत खां अगई पैदा करे छड़िया यानी जेका भी तुझे मुझे जिस्म के जरूरत हुई अल्लाह जे ज़ात बाबरकात तो असां सा प्यार कंदे उहे सभई शयूं अगवाट बनाए छड़ियूं पैदा करे छड़ियूं तात मुझे माने के हासिल करण में काई तकलीफ न अचे दुनिया जो भी दस्तूर आ जेको जैसा प्यार कंदो आ उन जे लाइ तमाम शयूं अगई तैयार कंदो आ जेको प्यार न कंदो आ उन जे लाइ कुछ भी तैयार न कंदो आ अल्लाह जे प्यार जी अलामत अल्लाह जे प्यार जो सबूत आ मुझे खुदा सब कुछ तो मुझे ला तैयार कयो लेकिन खुदा जा माना जवाब दे हाने तुझे मुझे मथा सवाल पैदा थियो तुझे मुझे जिस्म के तो असा के मालूम हिकड़े दी कब्र में पहुंचणो आ सुभान अल्लाह आहे को हिते जेको दिल में ख्याल करे तो न के कब्र में नाहे वणो कोई हिकड़ो आहे जेको इए चवे मुखे कब्र में नाहे वणो तो असा के खबर तो असा के कब्र में हलणो आ तो असा के खबर उन कब्र में सवालो जवाबात थियणा हन तो असा के खबर उनन जा जवाब दियणा हन तो असा के खबर उन कब्र जे अंदर अमड़ भी गद कान हलंदी तो असा के खबर त बाबो भी गद कोन हलंदो तो असा के खबर त दोस्त भी गद कोन हलंदा तो असा के खबर त मित्र माइट भी गद कोन हलंदा जरूरत तुझी ऐं मुझिया कब्र में तोखे मुखे हलणो आ जडे त खबर त उन कब्र में सवाए सालिह अमलन जे सवाए नेक अमलन जे गुजरान ॾाढो ॾुखियो आ मुंहिंजा दोस्त अजीज जे कॾहिं तू असां पंहिंजे पाण सां प्यार कयूं था यकीनन पो इन तन्हाई वारी महफिल ला तो असां जरूर कुछ न कुछ तैयार भी कयो हूंदो सुभान अल्लाह अल्लाहु अकबर नारे रिसालत या रसूल अल्लाह नारे हैदरी दोस्त आऊं किथे तकड़ में त न पियो ॻाल्हायां तव्हां असां के खबर आ त कब्र में हलणो आ अयूं ते कब्र में रब्बे जुल जलाल जे हुक्म सां सवालो जवाब थींदा ऐं उन कब्र जी जेका जरूरत आ कहिड़ी आदा मानी बंगलो गाड़ी न मुंहिंजा दोस्त इहे दुनिया जूं जरूरतूं हुयूं इहे दुनिया जूं जरूरतूं हुयूं इन्हनि खे बि पूरो करणो हुयो लेकिन उन दुनिया जूं जरूरतूं जंहिंमें थोरो टाइम रहणो आ कोई बिचरियो नाहे मुसाफिर थी आयो आ मुसाफिर थी रहणो आ जदे तोखे मुखे यकीन हिन घर में हमेशा जेला रहणो नाहे हिन घर में मुसाफिर जे हैसियत में रहणो आ जे घर में मुसाफिर थी रहणो आ कंहिंखे 10 साल कंहिंखे 20 कंहिंखे 30 कंहिंखे 40 50 100 125 खां मथे कंहिंखे भी गालिबन कोन रहणो आ जे घर में आरजी टाइम रहणो आ उन जे ला जे करे फ्रिज नाहे फ्रिज के हर सूरत में हासिल करनो आ जे करे एसी नाहे एसी के हासिल करण जी मुजा दोस्त कोशिश करनी आ बिजली नाहे बिजली जी कोशिश करनी आ पानी नाहे नलको लगाइणो आ छो त इन शैन जी जरूरत आ जे घर में आरजी वेठा हो उन घर के इज्जत सा गुजारण जे ला उन जे जरूरतन के पूरो करनो आ चरियो नहीं मुसलमान अटे जो पारोज खाई रहो आ खुदा जे वास्ते गौर कर उन घर जो याद छो न थो करी जे घर में तो के आरजी तोरन पर तमाम घणो अरसो रहणो आ सुभान अल्लाह सुभान उन घर के याद छो न थो करी
चरियो त नहीं दुनिया में त चरियो उनके चवंदा हो जेको पराई शय के सिंगारे पंहिंजी के निधन को करे छॾे जंहिंखां पुछंदे चवंदे चरियो आ पंहिंजी शय ॾे तवजह नथो करे पराइन शयुनि खे वथे तो सिंगारींदो मां पर्दे जे अंदर रही करे ॻाल्हि कई दुनिया जे अंदर हर दुनिया वारो अक्लमंद माण्हू इहो जवाब ॾींदो आ जेको पंहिंजी शय के न सिंगारे वो अक्लमंद कोन हुंदो आ जेको पंहिंजे हूंदे परायूं शयूं सिंगारे वो बेवकूफ़ हुंदो आ वो खुदा जे वास्ते सोची छो नथो जेका दुनिया तुंहिंजी नाहे जंहिंमें मेहमान थी आयो आ जंहिंमें मेहमान थी रहणो आ उनखे सिंगारण में काई कसर कोन थो छॾी पर जंहिं घर में तोखे अकेलो रहणो हमेशा रहणो उनके भुलाए छो थो छॾी जेकॾहिं इहा ॻाल्हि सचा त अॼु खां पोइ दिल में ख़्याल करे खुद फ़ैसलो कर त अकुलमंद थी गुज़री रहियो आहे या बेवकूफ़ थी रही रहियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ऐं मुंहिंजा दोस्त कराची खां गोठ अहमद मेतले में कार्ड अची वियो माइट जो या दोस्त जो जॾहिं कार्ड पहुतो कार्ड दोस्त पढ़ियो सॾ ते वञणो नवी दुस्त मित्र कावड़ जी वींदो नवी दुस्त दोस्त कावड़ जी वींदो घर में पैसा मौजूद नाहिन बकरी ब खपाणी आ दोस्त नाराज न थे यो सच्चा ऐ मुसलमान अखियूं खोल ऐ मुसलमान अखियूं खोल जॾहिं दुनिया जे दोस्त जो सदड़ो थी रहियो आ ताकत भी ना गए बकरी खपाणिया बकरी ना गए घर जो अन्न खपाणो आ घर जो अन्न ना गए अल्लाह पनाह में रखे व्याज भी वठणो आ पर दोस्त जे सद ते वञणो आ छो त दोस्त कावड़ जी वींदो जरा गौर कर मुंहिंजा दोस्त अजीज दोस्त कावड़ जण खां बचाइण लाइ सब कुछ करणो आ दोस्त सॾड़ो हिकिड़े पन्ने ते लिखी मोकिलियो आ उहो तुंहिंजो दोस्त जो भी सॾड़ो आ होॾा मस्जिद मां हिकु दफ़ो न ॿ दफ़ा न टे दफ़ा तोखे सॾड़ो थींदो आ हई आल सदा हई आलल फलाह टे दफ़ा तोखे सॾड़ो थींदो आ कॾनि सां ॿुधंदो आ तोखे कर्ज़ वठणो कोन पवंदो आ तोखे बकरी विकिणणी कान पवंदी आ तोखे घर जो अन्न खपाइणो कोन पवंदो आ तोखे दुनिया जी आॾो हथ टंगणो कोन पवंदो आ मगर ॿुधी अणॿुधो करण वारा तूं सबूत ॾेई रहियो आ त जंहिं कराचीअ मां कार्ड मोकिलियो उनखे त तूं पंहिंजो दोस्त समझी थो पर जंहिं यार जो सॾड़ो तोखे उन जे घर मां थी रहियो आ उन सां तूं पंहिंजे लातालुकीअ जो इज़हार करी थो ऐं मुसलमान जंहिंजे सॾ खे मोट न ॾिबी आ उन जो मतिलबु आ त उन सां मुंहिंजो कोई वास्तो उन सामू जो कोई वास्तो नाहे जैसा वास्तो न हुंदो आ जैसा ताल्लुक न हुंदो आ मुंहिंजा दोस्त उन जे सॾ खे अहमियत कान ॾिबी आ लेकिन सोच जॾहिं को यार ॾे वींदो ॾिसंदो आ मुंहिंजी मुराद मैयत आ मुंहिंजी मुराद जनाज़ो आ जीअं उनखे वींदो ॾिसंदो आ बग़ैर कंहिं देर जे चवंदो आ इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन सुभान अल्लाह सुभान अल्लाह अदा चवंदा आहियूं मिठड़ा चवंदा आहियूं कॾहिं सोचो त इन जी माना छा आहे इक़रार कंदा आहियूं जेॾां आयो हो ओॾां वञी रहियो
जेदा आयो हुयो ओदा वनी रहियो आ अजीजाने मन जदे इकरार भी कयोसी त जेदा आयो हुयो ओदा वनी रहियो आ यानी पंहिंजे पाण खे ॿुधाए रहिया आहियो त तूं भी जेदा आयो आ ओदा वनी रहियो आ जंहिंजे तरफ़ तोखे वञणो आ जंहिंजे हथ में तुंहिंजी मुंहिंजी इज्जत आ जंहिंजे हथ में तुंहिंजी मुंहिंजी ज़िल्लत आ जंहिंजे हथ में तुंहिंजी मुंहिंजी हयाती आ जंहिंजे हथ में तुंहिंजो मुंहिंजो मौत आ उन खां तूं बेफिक्र रही करे जंहिंजे हथ में कुछ भी नाहे उन खे राज़ी करण जे कोशिश में कीअं लॻो पियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह एॾो नुक़सान जो सौदो ऐ मुसलमान जदीद दौर आ साइंस और टेक्नोलॉजी जो दौर आ कोई मानू पंहिंजो नुक़सान बर्दाश्त करण जे लाइ तैयार नाहे ए नौजवान तू खुद फैसलो कर त तू हेडो वडो नुक़सान पंहिंजो कीअं करे रहियो आ जंहिं वटि तुंहिंजे लाइ कुछ भी नाहे घड़ी खण जे सवाइ उन खे तू राज़ी करण जी भरपूर कोशिश तो करी चाचो राज़ी थी वञे मामो नाराज़ न थे सौट नाराज़ न थे मिट माइट नाराज़ न थन ऐं जंहिंजे हथ में तुंहिंजो सभु कुझु आहे उन खे राज़ी करण जे लाइ तोखे ख़्याल ई पैदा नथो थिए सुभान अल्लाह मुंहिंजा मुर्शिद करीम हज़रत सुहणा से रहमतुल्लाह तआला अलैहि फरमाईंदा मोहब्बत नागी रही त अज़ीज़न में सगन सौटन चाचन मामन में मोहब्बत नागी रही त अज़ीज़न में मिटन माइटन दोस्तन यारन में संगतिन साथिन पाड़े वारन में संगतिन साथिन पाड़े वारन में अथई मतलब जो हर को यारो अदा रहन दमो धणिया खा अथई मतलब जो हर को यारो अदा रहन दमो धणिया खा तू धार अदा मज ज़िक्र इलाही गुजारे अदा रहन दमो धणिया खा सुभान अल्लाह ए मुझा मिठड़ा यार ऐ मुझा मिठड़ा भा पंहिंजे दिल सां फैसलो कर कहिड़ी निस्बत हासिल पियो करी कहिड़ी निस्बत खे छॾे पियो ॾी अॼु हीअ ज़मीन हिते आम ज़मीन बूटन सां बि सभु को वेठो आहे थुक बि छॾण में कोई हर्ज महसूस को न कंदो माण्हू न हूंदा त पेशाब करण में भी का दिक्कत महसूस न थींदी अज़ीज़ाने मन इन जे करे आहे त ज़मीन पर हिन जी निस्बत आम जेकॾहिं सुभाण के ॾींहं में हिन ज़मीन जे टुकरे ते भले कचिन सिरुन जी को मस्जिद जो इरादो करे रुकी दीवार ॾियारे चवे त हीअ मस्जिद बनाए रहियो हा कंहिं मां जे लाल खे ताक़त नाहे त जुती पाए अचे या पिको न ज़मीन ते छॾे सघे सुभान अल्लाह ए नौजवान अल्लाहु अकबर या रसूल अल्लाह दम दस्तगी या अली ऐ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कमाल सॼो निस्बत जो आहे ज़मीन साॻिया मालिक भी साॻिया रहिया जॾहिं उन ज़मीन जी निस्बत मटिजी वई अल्लाह उन खे एतिरो अज़ीम बनायो जो भले कचिन सिरुन जी हुजे को मां जो लाल भुलिजी गुनाहगार होण जे बावजूद भी पेशाब करण जो तसव्वुर करे को न सघंदो गौर कर यकदम हैयत छाजे करे बदलजी वई जो त निस्बत जे
करे बदलजी वे। ऐ इंसान ज़मीन अल्लाह वट वधीक इज्जत वारी आ या इंसान तू वधीक इज्जत वारो आ? जवाब ॾियो। सुभान अल्लाह। ए नौजवानो ऐ मुझा मुसलमान भाइरो गौर कर। ऐ हजरत इंसान तोखे अंदाज़ो ही कोने तो मुझो करीम रब तुझे हिन चेहरे में केड़ा राज रखी छड़िया। तोखे अंदाज़ो ही कोने तो मुझो करीम तोसा केतरो प्यार थो करे। मुझो अल्लाह मुझो बेनियाज रब तुझे मुझे हिन चेहरन दे नथो दिसे त तुझे चेहरे जी पोजीशन छाहे। मुझो अल्लाह तुझे मुझे ड्रेस दे नथो दिसे त तुझी ड्रेस केड़ी शे आ? मुझो रब्बे जुल जलाल दिसंदो आ, इन बान्हे जे दिल में दिसंदो आ। ऐ मुझा बान्हा मां अल्लाह तुझे दिल खे दिसी रहियो हां। जे करे तुझे दिल में मां अल्लाह जे जात जी निस्बत जिक्र वारी मौजूद आ त पो तुझा कदम भले फर्श ते हुजन ही दिल तुझी अर्शन जा सैर करे। सुभान अल्लाह वाह साईं वाह सुभान अल्लाह। अजीजा ने मन बस 2-3 मिनट टाइम थोरो माफ कजो नौजवान नाराज न थीजो जद टाइम थोरो आ नारन में हलंदासी त मंजिल थोड़ी अॻिते करे वठो। अर्ज पे कयो मुंहिंजा दोस्त अजीज मुआमिलो सजो निस्बत जो आ। जे कदे इंसान थी करे इंसान थी रहे त इंसानियत जो मकाम आला है। अल्लाह जे जात बाबरकात इन इंसान जे लाई पांजे पाक कुरान करीम में फरमायो लक़द ख़लक़नल इंसान फी अहसन तक़वीम। सुभान अल्लाह। मुझे बेनियाज रब फरमायो ऐ इंसान कायनात में हर शे तुझे रब पैदा फरमाया पर का सोहनी शे बनाया तब तोखे बनायो। सुभान अल्लाह वाह साईं वाह। ऐ मुझा दोस्त इंसान के अल्लाह सोहणो बनायो वरी इंसानन मा चूंडे रब जे जात बाबरकात जेके ईमान वारो बनायो उनके मुझे करीम रब पंहिंजे अंबिया जो गुलाम बनाए छडियो। ऐ मुझा मुसलमान भा बस मां मकसद ते तरफ वरण वारी तो पियो कयां। मां तोखे अर्ज करण जो मकसद इहो हुयो त मुझा दोस्त मित्रन सां भी निभायूं पिया, दोस्तन सां भी निभायूं पिया, पाड़े वारन सां भी निभायूं पिया, सभिनी सां निभायूं था महज इन बुनियाद ते सदते नवी दुस माइट रुकावड़ी जीवींदो, सदते नवी दुस रईस कावड़ी जीवींदो, हुकूमत नवी दुस ऑफिसर कावड़ी जीवींदो। बेशक निभा इस्लाम मनो कोन कया, मदीने जे ताजदार मनो कोन कया, रब्बे जुल जलाल मनो कोन कया, लेकिन कीअं थो भुलाई जेके मसनूई रिश्ता हन इनन सां निभाए रहियो हई ऐं जेके हकीकी ताल्लुकात ऐं रिश्ता हन उन्हनि खे तूं भुलाए रहियो है। इहा अकुलमंदी कान्हे का। अगर अकुलमंदी आहे त अॼु खां वठी अच त दिल में ख्याल कयो त पंहिंजे करीम रब जे पाक जिक्र खे इन दिल में जगह ॾींदासीं ऐं ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दुरूद खे हिन ज़ुबान जो सिंगार बनाईंदासीं। ज़ुबान सां मुझे मुस्तफा ते दुरूद जूं लोलियूं ॾे, दिल में मुझे करीम रब जे जिक्र जूं ॿोलियूं ॾे। अल्लाह जी ज़ात थी जाने तू फर्श ते हलंदे अर्श जा मलाक तोखे मरहबा मरहबा चई पुकारी। सुभान अल्लाह सुभान अल्लाह वाह साईं वाह सुभान अल्लाह। थोड़ो मथे हलूं प्रैक्टिकली बुनियाद ते मां अर्ज कयां 11 शरीफ छा अर्ज कयो 11 शरीफ अज़मत सहाबा जवाब ॾियो हुजूर जे सहाबा खे दुनिया मां पंहिंजे करीम रब ॾे वींदे तो असां खां दूर थींदे घणा 100 साल गुज़री विया। हिसाब त करे
सोच भी सही मुसलमान हुजूर नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा के दुनिया तक कूच कंदे दुनिया के अलविदा चवंदे ज़ाहिरी जिस्म सा दुनिया का धार थींदे सालन पर सदियों गुजरी चुकियो जवाब दियो ॻोठ अहमद महफिल में रहण वारा उन महफिल में अचण वारा जंहिंजो नालो अज़मत सहाबा जंहिंजो नालो अज़मत महबूब सुबहानी उन महफिल में अचे वेहण वारा जवाब दे उन हुजूर जे सहाबा जे अज़मत के बुधी करे तुझे मुझे ईमान में ताज़गी पैदा थींदी या कान थींदी नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे बचड़े महबूब सुबहानी जी अज़मत बुधण सा ताज़गी पैदा थींदी या कान थींदी अगर दिल चवे थी त थींदी त पो जवाब दे ओहा कहिड़ी ॻाल्हि हा जंहिं ॻाल्हि जे करे समय साल गुज़री वञण वारनि जो ज़िक्र करण सा दिल में ताज़गी पैदा थी रही हिकड़ो ही जवाब मिलंदो इन जे करे जो उन्हनि जी निस्बत खुदा ऐं मुस्तफा सा सच्ची रही ऐं मुंहिंजा दोस्त जे चाही तो पंहिंजे पाण खे रहती दुनिया ताईं तुंहिंजो नालो कायम रहे जे चाही तो त रहती दुनिया ताईं तुंहिंजो नालो कायम रहे त ज़मीनूं भले तो 30,000 एकड़ हुजनि रहती दुनिया ते तुंहिंजो नालो कायम नथो रही सके भले 5 दफा तू वजीर आजम थी रहती दुनिया ते तुंहिंजो नालो कायम नथो रही सके भले तू बाकी केड़ा मा नाला वठा मुंहिंजा दोस्त अजीज दुनिया जो सभई जेके दुनियावी जेके ऊंचाइयूं हन पांजो हासिल कर रहती दुनिया ते नालो हासिल तुंहिंजो बाकी नथो रही सके जेकॾहिं पांजो नालो रहती दुनिया ते बाकी रहण चाही थो त मां तोखां तो पुछां उन्हनि मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दीवाननि जी जिंदगी दे निहार जनवट कुछ भी न हुयो हजरत बिलाल सुहणे दे खड़ी निहार दुनिया जे नमूने में हुस्न जे करे मुंहिंजा दोस्त दुनिया में वडी शोहरत हुंदी हजरत बिलाल के हुस्न नाहे दुनिया में जात पात जे करे वडी शोहरत मिलंदी हजरत बिलाल वट का ऊंची जात नाहे दुनिया में पैसे जे करे शोहरत मिलंदी हजरत बिलाल वट पैसो भी नाहे दुनिया में वडे इल्म जे करे वडे शोहरत मिलंदी हजरत बिलाल वट का वडी ज़ाहिरी यूनिवर्सिटी भी नाहे लेकिन अज ॾींहं ताईं सुणे बिलाल जो नालो ॿुधण सा दिल में अजीब कैफियत पैदा थींदी इन जो राज कहिड़ो हिकड़ो ही जवाब मिलियो उन बिलाल जे दिल में ज़िक्र खुदा मौजूद हुयो ऐं ज़ुबान ते ज़िक्र मुस्तफा मौजूद हुयो सुभान अल्लाह वाह सही वाह ऐं मुंहिंजा दोस्त मामलो सवलो दुनिया में दुखियो कुछ भी नाहे रुगी तू पंहिंजे पाण खे दुखियो न बना मुझे अल्लाह जी ज़ात बाबरकात पंहिंजे बाने ला काई दुखियाई पैदा कान कया वो करीम रब चवे ऐं मुंहिंजा बान्हा तू हिकड़ो कदम हलिया मां अल्लाह जी रहमत 10 गज वधी तुझो इस्तकबाल करे काडे तू असा काडे मुझे बेनियाज रब जी रहमत ओ मुसलमान अखियों तक खोल ऐ मुसलमान अखियों तक खोल केर ऐलान करे रहयो केर तोसा प्यार करे रहयो प्यार जी इंतहा त निहार का दुनिया जो एड़ो बाबो त देखार का दुनिया जी एड़ी हिकड़ी अमड़ त मुखे देखार जो बच्चो सुबह जो भी अम्मा जो चवण न वठे शाम जो भी न वठे मझंद जो भी न वठे बाबे जो चवण न वठे 6 महीना बर्दाश्त कंदा साल बर्दाश्त कंदा 5 साल बर्दाश्त कंदा 10 साल बर्दाश्त कंदा मजबूर थी करे अखबारुन में लेख दई छडींदा इन बच्चे सा जो कोई ताल्लुक ना है ही असा जो बेफरमान बचड़ो असा जे चवण में ना है कोई भी न सा लेन देन न करे जरा गौर त कर खुदा जे वास्ते गौर त कर तुजी अम्मा मुजी अम्मा तुजो मुजो बाबो हिकड़ी बेफरमानी जे करे 5 सालन में बेजार थी वयो ओ 80 साल वारा ओ 90 साल वारा
वारा ओ 60-70 साल वारा उन मुझे बेनियाज रब जे कुर्ब दे निहार 24 कलाक अल्लाह जे तरफ का फरिश्ता निदा दई रहा हन ऐ मुजा बाना चढ़ो आही तहड़ो दुनिया में गुनाह करण वारा तू गुनाह करे करे थक जी पयो मगर तुझे रब जी रहमत तुझो इंतजार करे कान थकिया ऐ मुसलमान ए नौजवान खुदा जे वास्ते अखियों खोल केड़े तरफ वनी रहो आ दुनिया जी मां ये प्यार न कंदी आ जे मुजो रब प्यार कंदो आ दुनिया जो अबो ये प्यार न कंदो आ जे मुजो मुस्तफा प्यार कंदो आ त पो ऐ बेवफा किए चवा हिते त बेवफा जी हद भी कोन रही आ इंतहाई बेवफाई जी जो हदू सब किरास करे छडियो सी उन जे बावजूद मुझे करीम रब भी कोन छडियो आ त मुझे मदीने जे घोट भी कोन छडियो आ ऐ उन जे बावजूद भी तू बेवफाई करनी आ त खुदा ऐ मुस्तफा सा करनी आ दाहो थी ए खुदा जो वास्तो थई इन जवानी ते भरवसो न कर इन हुस्न ते भरवसो न कर इन दौलत ते भरवसो न कर कई तोखा वधीक जवान अज कलर जो ढेर लगा पया हन कई तोखा वधीक सोहना अज मिट्टी जे मणन जे हेठों पया हन कई तोखा वधीक कलंगीदार जमीन दोज लगा पे हन कोई पुछण ला तैयार कोने कोई वणण ला तैयार कोने जरा गौर तकर उनन जे मथा जन जो पोइते वडो औलाद बाकी न होयो जन जो जागीर न होयो जन जो ज़मीन न होयो पर उनन जी दिल पंजे खुदा ऐ मुस्तफा जे दरबार में हुई अज जमीन जे अंदर होण जे बावजूद जमीन जे मथा कायनात उनन जा गुण गाए रही आ दुनिया हली रही आ दुनिया वही रही आ नरुगी सलाम करे रही अबे के 12 महीने खत्म हो जारी दाहो लेकिन कहीं भी सुने कलंदर जे दरबार ते वंज बिटाई घोट जे दरबार ते वंज 24 कलाक दुनिया कुरान करीम जो लोलियो दई रही आ ए छा थी रहयो आ ए मुजो अल्लाह तो के बुधाए रहयो आ जेको मूसा प्यार कंदो आ रहती दुनिया ते उन जे इज्जत मा रब जे जिम्मे हो सुभान अल्लाह वाह साईं वाह सुभान अल्लाह ए मुजा दोस्त शायद मां जरूरत का ज्यादा जज्बाती थी गल है माफ फरमाए जो इंसान जे वक्त में रात जो सुमंदो हिकड़ी कुरान जे आयत सां बस हिकड़ी खुदा जी नेमत याद ॼारिया तोखे जेडी मल रात जो सुमंदा आहियूं नमाज़ू पढ़ियो सी या न पढ़ियो सी फरमान बरदारी कैसी या न कैसी फिल्मों ॾिठी सुतासी या कुरान पढ़ी सुतासी ड्रामा ॾिसी सुतासी या जिक्र करे सुतासी जंहिं भी हाल में सुतासी जीअं निंड मां उथंदा आहियूं सभ खां असांजी पहिरीं ज़रूरत कहिड़ी आहे थोड़ो जवाब ॾियो ॻाल्हायो मुंहिंजा दोस्त मां हेठि लही आयुसि जीअं निंड मां उथंदा आहियूं तव्हां असांजी पहिरीं ज़रूरत कहिड़ी आहे जवाब ॾियो चो पाणी चाहे 3 नंबर ते आहे पहरी जरूरत केड़ी आदा पानी इन पानी ते मां कुरान जे आयत सा गड थोड़ो गालहाया उन पानी दे निहार केर बुधाइंदो त पानी जो रंग केड़ो आ जवाब कोई रंग ना है केर बुधाइंदो त पानी जो जायको केड़ो आ जवाब इंदो कोई जायको भी ना है जायको भी ना है रंग भी ना है लेकिन जरूरत एतरी पानी ना है तो कुछ भी ना है अंदाजो लगा निंड मां उठी आई तुझे आलो जामे शीरे जो 5 बोतलूं पयूं होजन थाधल जो बोतलूं पयूं होजन पेप्सी मिरिंडा फिरंटा सब कुछ तुझे आलो पियो होजे पर पानी न होजे बुधा गुरड़ी छा सा कंदे जवाब दे मुसलमान नमाज के पोथा दिसो मां जो तोखे जा वुजू छा सा कने तोखे तकलीफ इंदी मुखे जवाब दे चो त जेड़ो आही तेड़ो गुरड़ी त तोखे करनी पवंदी ना दा गुरड़ी छा सा कंदे भला गुरड़ी भी नथो करी मुंह मुबारक के पानी त जरूर हण दे चो त माणुन में खणी वणो थई कीडान यकीन कयो पांजे पान सा धोखेबाज आयो ए इंसान यकीन जान उठ पखी खां सवा तो असा जो हींअर
कोई हाल कोने को उठ पखी जी निशानियां उनके चइबो आ उठ पखी तू पखी आही उडाम तहे दुनु खणी कढंदो आ न न न मां पखी न हा मां उठ हां जे चइबो थस त भला पार खण त वरी पर खणी कढंदो आ न न न मां पखी हां मां उठ थोरई हां तमा सा जो इहो हाल आ हकीकत समझण जे बावजूद भी हकीकत जो इनकार था कयो ए मुसलमान जवाब दे तू नमाज पढ़ी या न पढ़ी रोजो रखी या न रखी ज़कात दी या न दी हज करी या न करी बुधाए त पानी तुझी जरूरत आहे या ना है सुभान अल्लाह पानी तुझी जरूरत आहे सब कुछ तो वट हुजे पर जे रुगी पानी न हुजे त तू निधन को थी विंदे बेचैन थी विंदे ए मुजा दोस्त अजीज अल्लाह जो कुरान बुध मुझे मदीने जे ताजदार के मुझो करीम रब छातो फरमाए ए मुसलमान अखियों खोल अगर इहो हिकड़ो पानी रुगी मुझो रब न तो असा को खसे छदे बुधाए त जीण जी बाकी का उम्मीद बचंदी जवाब दे मुसलमान बचंदी 6 महीना साल पानी न हुंदो त बाग किथों थींदा पानी न हुंदो त फसल किथों थींदा फसल न हुंदा त जानवर छा खाइंदा फसल न हुंदा त पेट छा त आए मुसलमान अल्लाह जो कुरान मुझे बेनियाज रब फरमायो कुल अराइतुम इन अस्बह माउकुम गौरा फमन यअतीकुम बिमाइन मईन मुझे सोहणे करीम रब मुझे मदीने जे साईं के फरमायो ओ मुझा महबूब पुछी ए मुझा मुस्तफा पंजा लबड़ा खोल चो इन मुझे मखलूक के जेडी मल रात जो तमा सुमण जे टाइम ते डिठो त असा जे नलकन में पानी मौजूद आ असा जे खूहन में पानी मौजूद आ जीअं सुबह जो निंद्र मां उथो दिसो त नलकन जा जर सुका लगा पया खूह असा जा सुकी वया वाह सुकी वया मुझा महबूब पुछीन पो काडे विंदौ सुभान अल्लाह काडे विंदे ए मुसलमान जवाब दे अरबे रुपया बैलेंस हुजे कहे कम जो ना है 20 पुत्र हुजनी कहे कम जा ना है सरदारी जो ताज तुझे मथे ते हुजे कहे कम जो ना है जवंदे सब कुछ न खपे पानी जी लपड़ी खपे फबे अय्यी आला रब्बिकुमा तुकल्लिबा सुभान अल्लाह मुझो बेनियाज रब चवई तो है मुझा बाना केड़न मां अल्लाह जे नेमतन जो इनकार करे केड़न नेमतन जो इनकार करे मुझो रब फरमावई तो बाना तू ताकतवर नहीं खुलिकल इंसान दईफा तू त कमजोर हई ज़ईफ हई जेको तो सा खिताब करे रहयो आ ओ बादशाहन जो भी बादशाह बेशक वडी ताकत वारो आ वडी हिकमतन वारो आ वडे हुक्मन वारो आ ओ मुझो रब चवई तो ए मुझा बाना लियन दिनी थमई मौक्यो दिनो थमई अल्लज़ी खलकल मौत वल हयात बुलजी न वञ तया जिंदगी तुंजी जाती मिल्कियता बुलजी वयो है उजड़ गए वो बाग जिनके लाख माली थे अरे सिकंदर जब दुनिया से गया दोनों हाथ खाली थे सुभान अल्लाह मुझो बेनियाज रब फरमाए तो ए बाना लियन दिनी थमई मौक्यो दिनो थमई इन मौके जो फायदो वठ वरन तुझो रब ओवा जह मौत के भी पैदा कयो आ त जिंदगी के भी पैदा कयो आ जेको जिंदगी दीण ते कादिर आ वो खसण ते भी कादिर आ वो मुझो रब फरमाए तो ए मुझा बाना चाही तो हां त जीजल अमर जे हंजमो वो सिक्की लधो मुर्गदड़ बचड़ो खसे भी तो हां छो त अल्लाह समद मुजी सुभान अल्लाह जो रब फरमाए तो जिन शयन ते नाज तो करी अगर औलाद ते नाज तो करी रब फरमाए तो जरा गौर त कर तो के औलाद दियण वारो केरा अल्लाह अल्लाह रब फरमाए तो उन दे निहार
जंहिं वटि ताक़त भी आहे, ज़ाल भी आहे, जवानी भी आहे, मगर हिकड़े न्याणीअ या पुट ला सिकायो थमास रब चए थो अगर उन जो अख्तियारात चवीस को पुट या न्याणी कढी ॾेखारे न मुझो बेनियाज रब तो फरमाए पाना खबरदार थी मां अल्लाह बेनियाज हां, मां अल्लाह बेनियाज हां। अगर औलाद ते नाज तो करी तो जरा सोच भुलजी न पाओ तो इहो औलाद तोखे ॾियण वारो केर आहे। अगर जवानी ते नाज तो करी तो सोच इहा जवानी तोखे ॾियण वारो केर आहे। अगर हुस्न ते नाज तो करी तो सोच इहो हुस्न ॾियण वारो तोखे केर आहे। अगर इल्म ते नाज तो करी सोच तोखे इल्म ॾियण वारो केर आहे। इंसान जॾहिं इन्हनि शयुनि खे सोचण शुरू कयई पोइ तोखे पाण यादि न रहंदो, यार यादि अचे वेंदो। जॾहिं यार यादि थी वेंदो त नीस्त अस्त अस्त नीस्त जॾहिं सभु कुझु तूं चवंदे त ही बि मुंहिंजे मालिक जो, ही बि मुंहिंजे मालिक जो, ही बि मुंहिंजे मालिक जो, आख़िर में चवंदे मां बि पंहिंजे मालिक जो। जॾहिं चई छॾी त मां बि पंहिंजे मालिक जो त रब चवे थो तो फर्श ते ऐलान कयो, अर्श ते ऐलान कंदुसि ऐ फरिश्तो हिन सभु कुझु मुंहिंजे हवाले कयो, मूं सभु कुझु इन्हे जे हवाले करे छॾियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, वाह साईं वाह। दुनिया जो दस्तूर आहे इज्जत ॾिबी, इज्जत मिलंदी। दुनिया जो दस्तूर आहे सॾु भरींदे त सॾु भरण केर ईंदो। दुनिया जो दस्तूर आहे कुर्ब ॾींदे त कुर्ब मिलंदो। दुनिया जा मामलात समझण में ॾाढो होशियार आहीं, पंहिंजे रब जा मामलात समझण में तोखे नथा अचनि। इएं न कर मुसलमान, नौजवान इएं न कर, अच त पंहिंजे करीम रब सां प्यार कर। ओ मुझो सुनो बेनियाज रब जेको भुलजी भी दरड़े ते ईंदो आ, जेको भुलजी भी दरड़े ते ईंदो आ, मुझो मालिक मायूस उनखे भी को न कंदो आ। जेको भुलजी अचे, जेको भुलजी अचे बुत जे आॾो वेही करे सनम सनम कंदो, भुल में चवे या समद मुझो रब चवे जी कये जी कये। जेको भुलजी सदींदो आ मुझो बेनियाज रब उनखे भी अॾींदो आ, पर जेको मुझे मुस्तफा करीम जे निस्बत सां ईंदो आ मुझो अल्लाह उनखे दारैन में इज्जत वारो बनाए छॾींदो आ। ऐ मुंहिंजा दोस्त मौजूअ खे क्लोज कंदो अचां। जेकॾहिं चाहीं थो त दुनिया जा तमाम मामलात मुंहिंजा हल थी वञनि, दुनिया जूं परेशानियूं ख़त्म थी वञनि, क़ुरान पढ़। ऐ मुसलमान अल्लाह जे क़ुरान जी तिलावत कर। अल्लाह जे क़ुरान खे रस्मी किताब समझण वारा हिकिड़े मौलाना साहब खे कंहिं दावत ॾिनी ख़त्मे जी। घड़ी खन खिली पोइ आख़िर में मक़सद समझजो। ख़त्मे जी दावत मिली, जॾहिं मौलाना साहब ख़त्मो ॾेई ऐं वयो हलियो, घर वारनि जॾहिं थाम सिहेड़िया त ज़ाल मुड़स खे चयो यार ॻाल्हि ॿुध, मौलवी साहब ख़त्मो त ॾेई वियो पर हिते पैसा टेबल ते मूंखां रहिजी विया, उहे पैसा मौजूद न आहिनि। पैसा बि मौलवी खणी वियो, छा चवण लगी पैसा भी मौलवी खणी वियो। मुड़स चयो भला अल्लाह जो बानो नेक माण्हू मता उन जी का जरूरत हुजे, जेकॾहिं खणी वियो आहे उनखे खणी मुआफ़ करे था छॾियो। तवज्जो, ॿियो साल थियो असांखे माउ पीउ 12 महीने यादि ईंदा आहिनि, उन्हनि जा थोरा ई कोन्हनि के 12 महीने यादि कयो था, काफ़ी आहे माउ पीउ जे लाइ। वाह वफ़ादार पुट, यादि रख जेको अॼु हो सुभाणे कोन्हे, जेको कल हुयो उहो अॼु न आहे। जेकॾहिं तूं पंहिंजे अबे अमा खे 12 महीने यादि थो करी त तूं ईंदड़ नस्ल मां कीअं थो उम्मीद रखी हो मूंखे सदाईं यादि कंदो। तूं 12 महीने वरी 12 साल तोखे यादि कंदो। जेको पोखबो उहो लुणबो। जेकॾहिं चाहीं थो त जे औलाद जे दिल तो मां दूर न थिया त पोइ यादि रख पंहिंजे दिल तां अबे अम्मा खे दूर न कर। अगर ज़िंदा तई त रात ॾींहं ख़िदमत कर, कदमनि में पियो हुज, चुमड़ियूं ॾे कदमनि ते। ए मुसलमान, अगर अम्मा कुराड़िया उहा थुक उछलाए ज़मीन ते किरण न ॾे, उनखे थुक खे हथ ते खणी करे इज्जत सां रख। वक़्तु ईंदो जो अमड़ जी अॼु जेका तोखे बात जी थुक नज़र थी अचे, वक़्त ते तोखे सोन बोल जहिड़ो नज़र कोन्हे। अबे अम्मा जो कदर कर, अबे अम्मा जी खिदमत कर, अबे अम्मा जी इज्जत कर, छो त ही उहे पखी हन जेके वींदा हन त वरी मोटी कॾहिं भी कोन ईंदा।
बहरहाल मौजा दोस्त साल पूरो थियो वरी मौलाना साहब के दावत मिली। मौलाना साहब खत्मो ॾेई बस कयो त उहो घर धणी तो पूछे मौलाना साहब नंढड़ो अर्ज कया नाराज न थींदे? ची न दा ची अगे साल तमा खत्मे ते आया हो आयो हुयस खत्मो ॾेई करे पो असांजा पैसड़ा हिते पिया हा उहे गुम थी विया यकीनन तमा उहे खणी विया हुयो त मौलाना साहब रोवण शुरू छा शुरू कयो जॾहिं मौलाना रुनो त उन जे घर वारे ऐं घर वारी आवाज ॾेई चवंदा खुदा जो कसम असां तोखां को हिसाब वठूं थो रही था असां तोखे मुआफ़ करे छॾियो असां जे मक़सद ॻाल्हि जो आहे अगर तुंहिंजी ज़रूरत हुजे त ॿिया बि तोखे ॾियूं उन अल्लाह जे नेक बांधे पंहिंजा लुड़क उघंदे ए फैज़ जूणे जा पंहिंजा लुड़क उघंदे उन ज़ाल मुड़स दे निहारे चयो रुआ इन करे नथो त तव्हां मूंखे मुआफ़ कयो या मूंखां वापस वठंदव इन करे थो रुआ 12 महीना गुज़री विया तव्हां अल्लाह जे क़ुरान खे हथड़ो भी को न लातो हैरत में पैजी पुछो मौलाना छा थो चवी चई हे मथो छा पयो आ चो कुरान ची तवांजा पैसा हिते पया होया मु दिल में ख्याल कयो मता ई रखा को बार खणी वने हे यकीनन सुबह जो रब जो कुरान मुसलमान हन तिलावत कंदा होंदा मु ओहे पैसा खणी अल्लाह जे कुरान करीम जे कपड़न जे मथो रखी छड्या जरा मथे त चढ़ मथे चढ़ी कुरान करीम के लाहे ओहे पैसड़ा मथो प्याहन मिट्टी लगी पया उन आलमे दीन चयो रुआ इन करे न पयो त तमा मुखा माफ कयो या वठंदो रुआ तवा जे हालत थो अल्लाह जो कुरान घर में पयो 12 महीना गुजरी विया रब जे कुरान जी तवा तिलावत भी कान कया अही केर मुसलमान आही केर मुसलमान खुदा जे वास्ते ऐ मुसलमान सोच अल्लाह तो के मक्को मदीनो नसीब करे जदे न अल्लाह जो बानो मक्के में हाजिर थींदो आ तवाफे काबा कंदो आ हिजरे अस्वद के चुमी ॾियण जे ला जान जो जोर लगाइंदो आ ताकत लगाइंदो आ हिजरे अस्वद के चुमी ॾिया छाजे करे ईमान वारे के खबर आ हिजरे अस्वद के चुमी ॾींदुस रब मुते राजी थींदो गुनाह मुआफ थी वेंदा छाजे करे पत्थर त ॿिया भी घणा हन पर ही उहो पत्थर जेके मुझे मुस्तफा जा लबड़ा लगा सुभान अल्लाह जेके मुझे मुस्तफा जा लबड़ा मुसलमान लबड़ा लगा खुदा जे वास्ते इन सजन साईं जो ही पैगाम बुध उन हिजरे अस्वद के एक दफो मुझे मुस्तफा जा लबड़ा लगा ईमान वारो चवे तो मां लब वनी हणा त रब मुजा गुनाह माफ करे हे जेको अल्लाह जो कुरान तुझे घर में पयो आ कदे अखियूं त खोल हे दिल वारियूं अखियूं खोल कदे सोच त सही हे जेको 3 सिपारन जे सूरतन में 114 सूरतन जे सूरत में रब जो कुरान तो वट पयो आ इन जे हिकड़े हरफ खुदा मुझे मुस्तफा जे लबन के घणा दफा चुमी ॾेई पोतो वटायो जवाब दे मुसलमान जवाब दे हिक कुरान जो हरफ घणा दफा लबे मुस्तफा के चुमी पोतो वट पहुतो आ अंदरों जवाब मिलंदो हिक दफो न कुरान करीम जे त हरफ के मुझे मुस्तफा पढ़ियो आ जुबान मुस्तफा के चूसे आयो आ लबे मुस्तफा के लगी आयो आ सैयदना अबू बकर सिद्दीक जे लबड़न के लगी आयो आ उमर फारूक जे लबड़न के लगी आयो आ उस्मान ज़िन्नूरैन जे लबड़न के लगी आयो आ अलीउल मुर्तजा शेर खुदा जे लबड़न के लगी आयो आ हसनैन करीमैन जे लबड़न के लगी आयो आ अम्मा आयशा सिद्दीका जे लबड़न के लगी आयो आ अम्मा खातूने जन्नत जे पाक जुबान के पढ़ी आयो आ शेर खुदा के लबड़न के लगी आयो आ महबूब सुभानी जे लबड़न के लगी आयो आ जमी औलिया अल्लाह नेकन सालिहन जे लबड़न के लगण वारो कुरान सहाबा जे लबन के लगण वारो कुरान मुझे मुस्तफा जे लबन के लगण वारो कुरान तुझे घर में पयो आ जे उन कुरान के खोले ज़ियारत करे चुमी तिलावत करे छा मुझो रब तुझा गुनाह माफ को न कंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अखियों खोल दुनिया जो दस्तूर
जेका न गिफ्ट वडन को शिफ्ट थींदी आ उन जो कदर कोन होंदो आ भले वा 100 एकड़ बनी हुजे पांजी मेहनत करे जेको जरेब वठवा बार बार उनके चक्कर दिनो वींदो आ त हिय मु पांजे मेहनत सा वरती आ हा मुसलमान तुजो मुजो दोह इन करे कोन्हे जो इन कुरान जो कदर पुछणो थई त करबला वारी यारन खां वनी सुभान अल्लाह कुरान जो कदर पुछणो थई त सैयदना सिद्दीक़ अकबर खां पुछ कुरान जो कदर पुछणो थई त उमर फारूक खां पुछ कुरान जो कदर पुछणो थई त उस्मान ज़िन्नूरैन खां पुछ कुरान जो कदर पुछणो थई त मौलाए कायनात अलील मुर्तजा शेर खुदा सुभान अल्लाह इन अल्लाह जे कुरान सा प्यार कर इन अल्लाह जे पाक कुरान करीम जी तिलावत कर पर कीअं तिलावत कर जेको जुमलो अर्ज कयो इन जुमले खे आडो रखी करे कुरान जॾहिं आडो आणी खोलण खां पहिरीं पंहिंजो दिल ऐं ज़हन तैयार कर त उन रब जे कुरान खे खोले रहियो हां जंहिंजे लफ़्ज़ खे मुंहिंजे मदीने जे ताजदार जे लबड़न खे चुमियूं ॾेई पो आयो आहे इहो तसव्वुर करे को पढ़ त ही उहो हरफ आ जेको ज़ुबाने मुस्तफा जा बोसा वठी पो आयो आहे इहो तसव्वुर करे पढ़ ही उहो कुरान आ जेको सीने मुस्तफा तो थी पो आयो आहे इहो तसव्वुर इहा निस्बत करे तू रब जो कुरान ज़्यादा न हिकड़ा 5 मिंट ई पढ़ी अखड़ियूं लुड़क लाड़े लुड़क पाण ही लड़ी पौंदा छो त ही दिल आहे यार जे प्यार सा ऐं तू हिकड़ियूं ब आयतूं पढ़ी दुआ घुरी निकर ॾिस त मुंहिंजो रब कंदो तुंहिंजो जेॾां पेर तेॾां ख़ैर थिए थो या नथो सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जिंदगी जो मकसद समझ जिंदगी जो मकसद इहो आहे यार जी रज़ा जेसिताईं यार जी रज़ा जिंदगी जो मकसद नाहे तेसिताईं जिंदगी जो कोई मकसद कोन्हे अचो त इन प्रोग्राम जे तवस्सुल सां पंहिंजे दिल में अज़म कयूं छो त ज़रूरी नाहे त रड़ियूं करे अज़म कयूं ज़रूरी नाहे त मौलवी जाडो हथ खणी अज़म कयूं व असिरु क़ौलकुम अविजहरू बिही इन्नहु अलीमुम बिज़ातिस सुदूर मुझो अल्लाह ओवा डाढिया रड़ियूं करी या दिल में ख्याल करी मुझो अल्लाह फरमाए तो तुझो रब तुझे सीनन जा राज जाणदो अचो त अज़म कयूं इंशाअल्लाह ताला हिकड़ो ही अज़म करे उथी तुझे जिंदगी जी इंशाअल्लाह ताला सजो सिस्टम तब्दील थी विदो हिकड़ो अज़म करे उथी केड़ो हलाल जी रोजी कमाए खाईंदुस बस एक ही नुक्ते ते मुत्तफिक थी तुझो बाकी बुराइयों पुराई खत्म थी वेंदियूं अज़म कर हलाल जी रोजी कमाईंदुस हलाल जी रोजी खाईंदुस हलाल जी रोजी बचड़न के खाराईंदुस उन हलाल जे रोजी मां अल्लाह जे मखलूक जी खिदमत कंदुस इंशाअल्लाह ताला या हलाल जी रोजी कमाइण या हलाल जी रोजी खाइण या विलायत जे पहरे डाके जी निशानी आ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दरबार में आका करीम अलैहि सलातो व सलाम जे दरबार में अर्ज कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ जे कबूलियत जो को आसान तरीको मुझे करीम आका अलैहि सलातो व सलाम फरमायो हलाल रोजी कमायो हलाल रोजी खाओ जेको हलाल लुकमो खाईंदो आ मुझो रब उन जी का भी दुआ रद कोन कंदो आ सुभान अल्लाह जेकॾहिं चाहियूं था त असां तू इरादो कयूं रब पूरो करे अञा वध इंसान लालची हो न जेकॾहिं चाहियूं था जाॾे वञूं दुनिया इज्जत करे अञा वध जेकॾहिं चाहीं थो त जे जंगल में वञा त जंगल जा जानवर भी मूंखे सुञाणे मुंहिंजी इज्जत कनि ॻाल्हि सवली आहे उहा ॻाल्हि कहिड़ी आहे बस हिकिड़ो ई अज़म कर हे जेका दिल आहे न उहा पंहिंजे करीम रब जे हवाले करे सुभान अल्लाह हथ तो जो कार ने हुजे ये दिल पंहिंजे यार ने हुजे हारी आही हार पोकर जमींदार आही जमींदारी कर जंहिं भी फील्ड में आही मुर्स माण्हू थी कम कर हथ कार ने हुजे ये दिल पंहिंजे यार ने हुजे हजरत पीर मिठा से रहमतुल्लाह तआला अलैहि जड़े जवान दुनिया के इनकलाबी हो रस्तो दस्यो जेको जिंदगी में सफर तय थियण वारो हुयो ओ जे पीर मिठा दिल पर निगाह सा सेकंडन में तय करे चयो तू दिल दे ख्याल करे वे जड़े तुझी दिल जाकिर थी वई तू निंड पियो कर मलाइका तुझो नेकी पिया लिखन पियो अञा तो के छा खपे मुझे यार
लतीफ सरकार तस्दीक ने फरमायो तन तस्बीह मनु मणियो तन तस्बीह मनु मणियो दिल तबूरो जल तारूही तलब जू वहदत सुर वजन वहदहु ला शरीक लहू इहो राग रगुल से सुताई सुहन यार निंद्र इबादत तनजी बस इशा जी नमाज पढ़ी गणा डिगा भले विरद वजीफा न कर मुझे मुस्तफा करीम ते दुरूद पढ़ी दिल दे जिक्र जो ख्याल करे लेटी पो दुआ घुरी मौला तहज्जुद जे टाइम ते तहज्जुद नसीब कजा फजर जी नमाज जमायत सा नसीब कजा तू निंद्र कर मलाइक तुझे लिख लिखा में तू खो ग्रहण मलाइक नेकियूं लिखन इन खा वधी का अन्या को सोलो सौदो तोखे बियो खपे ऐ मोजा दोस्त केडो जल्द समझंदो हई बैंक में 10 लाख रख घर बैठे महीने में तो के हेतरो ब्याज मिलंदो केडो न सस्तो तो के लगंदो आ केडो न सवलो लगंदो आ हा मोजा दोस्त बैलेंस बैंक में रख मोजा दोस्त अजीज जे करे सेविंग अकाउंट में रख त तो के बैंक घर बैठे दे भले 500 800 दे ॾाढो खुश होंदो हई 50 लाख रखी छड़म 50000 महीने ते मिलंदा घर जो खर्च पियो हलंदो पैसा मोजा सेव लगा पिया ऐ मुझा दोस्त बाह के सुकून सा खरीद करण वारा खुश थी वेहण वारा होदा जन्नत जा महल तो के इए मुफ्त में मिली रहा है उन पासे तुजो तवज्जो छो न तो थे ऐ मुझा दोस्त तुझे जिंदगी जो मकसद हमेशा हिते रहण लाहे मगर हमेशा यार जी तरफ हलना मां 2 मिनट कुरान करीम जे आयत ते गालाया जो त टाइम 4:30 बजे मुखे लहणो आ नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा जे जिक्र ते गालाइणो आ मोजा दोस्त अजीज सहाबी चइबो कंहिंखे सहाबी चइबो कंहिंखे नमाज़ुन जे करे सहाबी बणियो न रोज़न जे करे बणियो न हज ज़कात जे करे बणियो न सहाबी कंहिंखे चइबो आ जो जेको ईमान जे हालत में इन गुनाहगार अखिड़िन सां मुझे महबूब जो दीदार कंदो आ उनखे सहाबी रसूल सॾियो वेंदो आ सुभान अल्लाह मुझे मुस्तफा करीम जे सहाबा जे अज़मत दे निहार मकाम सहाबा दे निहार मुझा दोस्त अजीज जद इमाम नमाज पढ़ाइंदो आ जमायत जे गलतिन जो ज़ामिन हुंदो आ इमाम नमाज पढ़ाइंदो आ जमायत जी गलती काउंट कान कई वेंदी आ इमाम जे पोया हुंदो आ जन जे गलतिन जो ज़ामिन इमामुल अंबिया हुजे उनन जो मकाम छा हुंदो इमाम जने नमाज पढ़ाइंदो आ कुरान करीम जी तिलावत कंदो आ इमाम तिलावत कंदो आ मुक्तदी पोया खामोश थी बीहंदो आ छाजे करे जो इमाम जी किरायत मुक्तदी जी किरायत होंदी आ इमाम जी तिलावत जो सवाब मुक्तदी के मिलंदो आ गोठ अहमद में दिले वारे इमाम जे पोया नमाज पढ़ण वारा दिल चवंदी थई पंजे काबिल मुर्शिद जे पोया नमाज पढ़ा दिल चवंदी आ ओहा नमाज आला वरी दिल चवंदी त फलाणी जगह ते वञा महबूबे सुभानी दे वञा ये वधंदो हल अजीज़न मल जेतरो पढ़ाइण वारो आला ओतरो सवाब आला उन हुजूर जे सहाबा जो मकाम छा चवंदे जन जे यादो कुरान पढ़ण वारो केरा जो जेको अल्लाह जो महबूब सरदारुल अंबिया मोहम्मद मुस्तफा मौजूद हुजूर जे हिक सहाबी के कंहिंजे तिलावत जो सवाब मिलियो आ अथई कलम में ताकत काउंटिंग कर अथई कलम में ताकत त काउंटिंग कर तू मां हरफ पढ़ो तू मां हरफ पढ़ो 10 सवाब इहो ही हरफ जे कदे मदीने में हली पढ़ो
जवाब ॾे अहमद में दिले में पढ़ी सी हिकड़ी नमाज जो सवाब मस्जिद नबवी में पढ़ी सी हिकड़ी नमाज 50,000 जो सवाब उहाई नमाज जॾहिं काबतुल्लाह जे हरम में पढ़ी सी नमाज सागी हुजे मगर जगह अलग अलग हुजे मकाम अलग अलग हुजे निस्बत अलग अलग हुजे मक्के जे हरम में काबे जे हरम में हिकड़ी नमाज लख नमाज़ुन जो सवाब जवाब ॾे ओ मस्जिद नबवी में नमाज पढ़ण जे लाइ सिखण वारा मस्जिद नबवी हुजे इमाम मदीने जो ताजदार हुजे सहाबी अबू बकर उमर उस्मान अली हुजे नमाज पढ़ाने वारो सरदारुल अंबिया हुजे जमात में सिद्दीक़ जो सरदार हुजे आदिलन जो सरदार हुजे सखन जो सरदार हुजे वलियन जो सरदार हुजे मुताद जिते कुरान हुजे जुबान हुजे मुस्तफा जी हुजे उठण वारा हुजूर जा सहाबी हुजन उनन जे सवाब जो अंदाज अगर दुनिया जे कहे कलम में ताकत त काउंट करे दिसे अगर काउंटिंग जी ताकत नाहे त पो मुझे मुस्तफा जे सहाबा सा प्यार करे दिस त मुझो रब तुझो बेड़ो पार करे छडी नारे तकबीर नारे रसालत नारे ताकीद नारे हाज़री नारे पीर उलमाए आले सुन्नत गुंबज़ खज़रा दे निहारिंदा हो दिल ठरंदी है जवाब दे दिल ठरंदी है गुंबज़ खज़रा दे निहार दिलड़ी ठरी पवंदिया वाग वरी पवंदिया जो त गुंबज़ खज़रा दे निहारण शर्त आशिक जे दिल में ख्याल ईंदो आ ई ओहो गुंबज़ खज़रा जेते दुरूद ओ सलाम पढ़ण जे ला अर्श जा मलाइका दीवाना हुंदा ईंदा हन खिलंदा ईंदा हन वींदा हन तरुंदा वींदा हन क़यामत ताईं मौक़ो मिले अलाए या न मिले ऐ मुसलमान जे गुंबज़ खज़रा जे दीदार करण सां तुझो मुझो भाग वरंदो वा अल्लाह राज़ी थींदो आ बेड़ो मोमिनन जो तरंदो वा जवाब दे उन गुंबज़ खज़रा जे अंदर मुझे मदीने जे ताजदार जे भाकुर में बुधा अबू बकर उमर सुतो पयो या कोन सुतो पयो ऐ मुसलमान मुझे हुजूर नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा जो अदब कर मुझे हुजूर जे सहाबा सा प्यार कर इंशाअल्लाह ताला हुजूर जे सहाबा सा प्यार कदे अल्लाह ताला तुझो मुझो बेड़ो यकीनन पार कदो हिन शहर सा गद गम दर्द लही वींदई असहाबी प्यारा कर गम दर्द लगी वींदई असहाबी प्यारा कर कढ मेरो अंदर मां तू कढ मेरो अंदर मां तू पंज भाग भलारा कर कढ मेरो अंदर मां तू कढ मेरो अंदर मां तू पंज भाग भलारा कर गम दर्द लगी वींदई असहाबी प्यारा कर गम दर्द लगी वींदई असहाबी प्यारा कर अची दामन वट तू सिखो मिली सब कुछ पावींदई अची दामन वट तू सिखो मिली सब कुछ पावींदई रखी इस्म अखिन ते मिठा अखिड़न जा तारा कर रखी इस्म अखिन ते मिठा अखिड़न जा तारा कर कढ मेरो अंदर मां तू
तू कढ मेरो अंदर मां तू पंज भाग भलारा कर गम दर्द लगी ही दही असहाबी प्यारा कर गम दर्द लगी ही दही असहाबी प्यारा कर जन्नत न कदह मिलंदई कौसर जी न ख्वाहिश कर जन्नत न कदह मिलंदई जन्नत न कदह मिलंदई कौसर जी न ख्वाहिश कर घट बध न ॻाल्हाए तू एॾा न किनारा कर घट बध न ॻाल्हाए तू एॾा न किनारा कर कढ मेरो अंदर मां तू कढ मेरो अंदर मां तू पंज भाग भलारा कर गम दर्द लगी भी दई असहाबी प्यारा कर पंज तन खे प्यारा थई पंज तन खे प्यारा थई असहाब सभई सारा पंज तन खे प्यारा थई पंज तन खे प्यारा थई असहाब सभई सारा कर सोच सियाणो थी पैदा न मुझारा कर सोच सियाणो थी पैदा न मुझारा कर आखिरी मिसरो हिन फैज़ जुणे जे जी सुठी ही सलाह अथई ही फैज़ जुणे जे जी